जेते बेले बनर राजा जे लुकी देले इयाडे ठेकुआ हाथ के पड़ला और पानी पेटे पीला सका ओए तोर मुड़ी कला ई पेट भीतरे गुटे कोणा আছে पेन पीवा कोणा नहीं ई थुतमाती पीला गो पेट भरतुन पीला अच्छा और झारी झुरा हला और गस्तल के देखि का बोलु छे आ बोलछे एड़े बुढ़ा बनर राजा सिंह ही करी मते ठेकुआ पटे के देखि लुकु छे बोलु ई पानी खाई ससा देख सिंह को झुकिला आहा सिंह को झुकिला मते देखि बनर राजा लुकी पलाइला आहा डरी पलाइला ओ डरी पलाइला आहा डरी पलाइला मते देखि बनर राजा लुकी पलाइला ठेकुआ ठेकुआ कहीं सिंह सिंह कहीं गुटे ठेकुआ सिंह ने लड़े करे छै दगबार लागि चाहबू पूरे ढेल मारी चले सिंह केता उसी दे लाणगो अरे ठेकुआ जे कोली चोरा खौचे जो दूर दुती गो बेसी विवाद नहीं करगो धन मोर माई के अंदे बजा इटा मोर कृष्ण नहीं से गो मोर कृष्ण मते एता कथा वार्ता नहीं मां मोर कृष्ण के देखबो बोले तो सरी गला कथा तार हाथ के देखबो गोल गोल আছে ओय हाडा तो नोटू है जे हाथ माने गोल गोल एक्सरसाइज करछे আর মোর কৃষ্ণ তার গোড় কে দেখবো বলে লাইন ক্ষমা ক্ষমা বাড়ি আছে তো লাইন ক্ষমা কেনটা আছে আর মোর কৃষ্ণ তার মুখ কে দেখবো বলে পান পতরবার দিছুতিলা हां अरे पिला तो केनता दिसुचे মই চিনহি নাই পারবা बाबू के गुटे प्रश्न पचरास विपरीत राहच भाव जानितिले चम कहि देव जानितिले चम कहि देव गो विपरीत राहच भाव देख कृषुबा संगरे संगन हेबा विपरीत राहच भाव से आंब पाचिले तले पड़ी गले से आंब पाचिले तले पड़ी गले से आंब कुमर किए खाइब तोरा हाथ भाव
বিপরীত রাহা স্বভাব তুমি বিপরীত বিনা জলে চলই না আঠ জন হেলে বজইব 16 জন হেলে গোসেনা চলিব 16 জন হেলে গোসেনা চলিব সতে সেনা কুমর কিয়ে বাহিব বিপরীত রাহা স্বভাব সখা ই কথা যদি মানে শুনি কহি দেলি যে মূত্র করিব কালো বনে ফলই আম্ব কালো বনে কেহানো আম ফলবা সে ফল ঝড়িলে কিয়ে খাইব সেটা কহব বিনা জলে চলই নাব 8 জন হেলে বুঝাইব 16 জন হেলে সে নাবকে কিয়ে পাইব ঝিও হইছি 5 বরষ ঝিও তার গর্ভ হলা 5 বরষ জিতে 12 বর্ষ সখা এটা বিপরীত ভাব পচরেছন বল বিপরীত পণ্ডিত জনଙ୍କୁ ভেদ করিবাকু 6 মাস 6 পক্ষ লাগিব বিপরীত রহস্য ভাব দুতি গো আগ শুনরে সজনী এই চারি পদার্থ কু দেবি বুঝাই ই চারটি পুরাণে লেখাই আছে মত দোষ দেব নাহি সাধু জনে তাহা শুণ ধীর স্থির হই আগ শুণরে সজনী এই চারি পদার্থ কু দেবি বুঝাই চারটি পুরাণে লেখাই আছে মত দোষ দেব নাহি সাধু জনে তাহা শুণ ধীর স্থির হই আগো লাঞ্জ বাটে যেউ গাব চরু ଅଛି ବୋଲି କହିଲ গো লাঞ্জ বাটে যেউ গাব চরু ଅଛି ବୋଲି କହିଲ গো ধন ନିଜେ ଶିବ ଦିନେ ହୋଇଥିଲେ ଗାଈ ଦେବା ପାଇଁ କ୍ଷୀର ଦାନ ସରଣୀ ଗো ଆହା ଦେବା ପାଇଁ କ୍ଷୀର ଦାନ দিনে কানা হেইতিলা দেবদেব মহাদেব গোটে গাଈ রূপ নেইଥିଲେ আচ্ছা আচ্ছা তারপরে কানা হেইতিলা জানিছ কানা হেতিলা গো বাবু আগ সচি মাতা গর্ভে গৌরাঙ্গ জন্মিলে সচি অপবিত্র থিলে ই গুরু ন সেবিলে কর্ণ মুক্তি নাই ই গরু স্থানর চুম্বিলে সজনী গো আহা অতি বিকলে কান্দিলে আহা অতি বিকলে কান্দিলে দুতি গো সচি মাতা ঘরবে 5 কোটি শিশু জন্ম হইতিলে আচ্ছা আচ্ছা নিমাই চরণ সার্থক্য এবং
নিমাই সার্থক্য চরণ এবং নিমাই এন্দান্দারে পাঁচটা শিশু জন্ম হইল পাঁচটা শিশু জন্ম তো হেলে সচি মাতা সে বেলকে অপবিত্র ছিল আচ্ছা আচ্ছা অপবিত্র ଥିଲେ মানে তাঙ্ক স্থান নেই অপবিত্র ଥିଲେ পিଏ নি পারু আচ্ছা আচ্ছা তো তাঙ্কর স্থান যেতবে পিଏ নি পারু থই হ্যাঁ তো কানা হেলা বাবু গো সে পাঁচটা শিশু মরি ଯିବେ বইলে হ্যাঁ হ্যাঁ ଆଉ ଦେବଦେବ ମହାଦେବ ସେଦିନ ଗାଈ ରୂପ ଧରିଥିଲେ আচ্ছা আচ্ছা আগলঞ্ଜ বলি କରି ସେନା ସାଦ୍ୱାର ସେ ବାଟେ ପବନ କଲେ ଆହାର আচ্ছা আচ্ছা আগই মুখ বলি କରି ଜନିକୁ କହି ସେହି ବାଟ ବ୍ରହ୍ମ ଆଧାର କରଇ আচ্ছা আচ্ছা আগ ସେହି ବାଟ ପରେ গো দুতি ধর্ম কর্ম জ্বালা জ্যোতি নাই আচ্ছা আচ্ছা ইহিলিং সিলিং কিলিং তর সজনি গো ভাল করি জ্ঞান কর সেই দিন ভগবানଙ୍କର ତାଙ୍କର ମୁଖ ଆଡେ ମଳମୂତ୍ର ଥିଲା ମଳମୂତ୍ର କରୁଥିଲେ ଆଉ ଲାଞ୍ଜ ବାଟେ ଖାଉଥିଲେ ହଁ ଆଉ ସେଇ ପଞ୍ଚଗୁଡ଼ି ଶିଶୁକୁ କ୍ଷୀର ଦାନ କରିଥିଲେ ଆଗ କଥା ପ୍ରମାଣ ବିଦଗ୍ଧ ପୁରାଣ ଚତୁର୍ଥ ଅଧ୍ୟାୟରେ ଅଛି আচ্ছা আচ্ছা ଏ ପୁରାଣ ଭେଦ ଏ ମର୍ମର ଭେଦ ଇ ପଢ ତାକୁ ବାଛି ବାଛି ସାଧୁ ଜନେ ଯାର ମନେ ସନ୍ଦେହ ଅଛି ইটা গলা তোমার লাঞ্জ বাটে চরই গাব হয়ে হয়ে পহলা কোশ্চিন র आंसर পয়লা কোচিং গলা দুই নম্বর আসি গলা তাল বনে ফলই আম্ব আগ তাল গছ বলি যাহাকু কহুছ টন্য শূন্য মণ্ডল নাহি তা আকার কে করে গচর রেত করে টল মল সজনি গো আহা ব্রহ্ম করে টল মল ନିଜର ମାତା ହେଉଛନ୍ତି ଯେ ତାଳ ଗଛ তাল গছ ଆଉ ଗୋଟେ ମା ଯଦି ଗର୍ଭବାସ ରହିଲେ হ্যাঁ হ্যাঁ ତ ଯେତେବେଳେ ଗର୍ଭ ଧାରଣ କରି ରହିଛନ୍ ସେଇ ଶିଶୁଟା ଆମ୍ବ ଫଳ হয় আগ জ্ঞানী জন সঙ্গে প্রেম কলে রঙ্গে তাଳ বৃক্ষକୁ চিহ্নিব চিহ্নিব ଏ ପାଞ୍ଚ ମନକୁ ଗ ଏକତ୍ର କରିଣ আচ্ছা আচ্ছা ଇ ବାୟୁ ସଙ୍ଗତ ମିଶିବ ସାଧୁ ଜନ ଜ୍ଞାନ ଭୂଗୋଳ ପଢିବ মা যদি ଗୋଟେ সন্তান জন্ম কলে হয়ে হয়ে সেই সন্তানটা জন্মিকে তলে পড়লা মানে সেটা হলা আম্ব ফল আম্ব ফল তো যেতেবেলে পাচি ଯିବା ସେ ফলটা পাচি ଯିବାର অর্থ বুঝল মানে গোটে বৃদ্ধ বুড়া বুড়ি হই ଯିବା তো সে ফলকে কে খাবা আগ ব্রহ্ম বেদ কলে অগ্নি পরি জলে জীবন রই জঞ্জাল আচ্ছা আচ্ছা ই তাল গছে আম্ভ লইত শ্যামল হ্যাঁ ই জন্মি পড়াই মতর সাধু জন বাসকি ভুঞ্জে সে ফল সেই ফলটা পাচি গলে মানে বৃদ্ধ হইকরি মরি গলে এই বাসুকি মাতা ভঞ্জন করছে এটা গলা তোমার 2 নম্বর কোশ্চেন র आंसर 3 নম্বর আসলা ঝিও কো হইছি 5 বরস 5 বরস ঝিও তি তার 12 বরস বলে 5 বছর ঝিওকে 12 বছর গর্ভবাসী গল এটা কালকে কই দেলু আদি এনে সত্য বল আগ ব্রহ্মাঙ্কর সুতা তা নাম স্বয়ন্তা তাহাকু 5 বরস ব্রহ্মাঙ্কর গুটে ঝিও থিলে তাঙ্কর না হেলা স্বয়ন্তা স্বয়ংতা সে মানে কানা কলে দিসবা লাগি এতে সুন্দর যে সে স্বয়ন্তা ঝিও দেখলে কাহার নজর পড়ি যাবা বই আর কানা কলে আগ ব্রহ্মাঙ্কর সুতা তা নাম স্বয়ন্তা তাহাকু 5 বরস হয়ে হয়ে তার রূপ গুণ দেবাকু উপমা ই দেবী টানে হেবা বেশাস জানি গো ইন্দ্রি জনি নাই তার
एते सौंदर्य झियो जन्म हेले जन्म हेले का करबो तांकर इंजरी भी नहीं कि जोनी भी नहीं माने जेतबले इंजरी नहीं कि जोनी नहीं सेही सुंदर के देखले आरो लोकर नजर पड़ी जिबा बोला ब्रह्मा काना कले कले आगो निजर मंदिर थिले गु पतरे पवन ताहा जानिले अच्छा गुटे घर गुटे निमुना दुल बने दे आ ब्रह्मा काना कले सेही तांकर स्वयंता झके भरी दे अच्छा अच्छा अलगा कहार नजर नहीं पड़बा बोली तो पवन जेन जगह ने से लगे जीवन नहीं पवनटा भीतर थिला और पवनटा जानी पाला आगो निजर मंदिर थिले गु पतरे पवन ताहा जानिले अच्छा अच्छा आगो ब्रह्म लुप्त होई ब्रह्म टली जाई इसे कन्या ताहा जानिले 12 वर्ष कानरु कर्ण जन्मिले दुतिगो तो गुप्तरे विरति हला पवन देवतांकर सहित तो सेतली तांग तो इंजरी नहीं कि जोनी नहीं सेतली कान आडु कर्ण जन्मी थिले अच्छा अच्छा आछि गला 4 नंबर कर्ण जन्मी थिले कर्णर मा द्वापर जुगर कर्णंकर मा हला के जानि जे कुंती शांतारु जन्म हेतिले कर्ण इटा सत्य जुगर कथा सखाई जा बलि राजा गुटे बलि राजा नहीं गुटे बलि राजा थिला केने ना श्री सत्य जुग रे जेतले बामन रूप रे भगवान बलि राजा को पाताल रे चाबी थिले सारा गुटे बलि आउ गुटे बलि राजा थिले ना दिने काना करथिले राज्य शासन करबा पई मुरगया जेति आ से मुरगया रे काना हेतिला जे नारी बेश मध्य हेति तो अनेक गुडे अनेक कलाकार छ तारा जे की बालिंकर पत्नी ना हला तारा हां सुग्रीमर पत्नी हेले तारा तारा अनेक प्रकार सत्य जुगे मध्य तारा थी एही परी तो कान ठारू कन्न जन्म होइतिले अच्छा अच्छा और आसी गला लास्ट नंबर प्रश्न बिना जले चलई ना आगो नर नारायण निजे कह ज्ञान वायु जे शून्य गति रे अच्छा अच्छा इ न लागई कात हुए आत जात आगो न लागई कात हुए आजतायात इ तोरी मा भव संसार साधु जन तोरी मा भव संसारे जदि तुम मने परते नहीं ब्रह्मांड भूगोल देखिब जाई अच्छा अच्छा इ गीत जय देव कहि दूति केलो गीत जय देव कहि तमे गुटे मत जनता पत्रालो तुमको गुटे भी कथा पत्रा में आगो श्री कृष्ण बोले कह गदुती केउ दिन होइलु रजवती आगो बंद्या होइतिलु सत्य त्रतया आगो रावण तते कि पाउने कोलागो नेला तते इंद्रपुर अच्छा तुमे सत्य जुगे भी रजवती नहीं त्रेतारे भी रजवती नहीं द्वापर जुगे हेला तो तुम रजवती कथा टिक पत्रे रजवती कथा है मते बुढ़ा बुढ़ी के बत्री कथा पत्र सुजे आगो रावण तते कि पाउने कोला गनेला तते इंद्रपुर अच्छा अच्छा आगो से समय रजवती न होइलो इ द्वापर जुगरे हेला तुति केलो बुझाई मते न देलो लंकारु विभीषण नहीं थिला नंदन वन रे छाड़ी होइला नंदन बनरु नरका हरिला
ଇ ଶୁଣ ଶାସ୍ତ୍ର ଗୋପି ଆଣିଛି ବଳାଗ ମୋ ପାଇଁ ଧରିଛ ଦେହ अच्छा अच्छा ଆଗ ନରକାକୁ ବଧି ଆଣିଲି ରେ ସହି ଇ କାହାକୁ ନ ଦେଲ ଦେହ ଦୂତି କାଗ କେବେ ରଜବତୀ କହ ଦୂତି ଗো ତୁମ ରଜବତୀ କଥାଟି କହ ତମେ ରଜବତୀର କଥା रजबती पत्र छे रे बुआ जे कहमी गो बाबू ହଁ आ कोई माघ मास रविवार पंचमी तिथि सेही दिन रे हेली रजबती आगो मणि भद्रा नदी को गली और सुचित्रा सखी को घेरी बाप धन से चले कली श्रावण कालू बधिल बनमाली तुमर संगे मोर हेला मिलन बंध्या दोष मोर हेला हरण आगो जाई देखो मुसड़ी परबर हस्त चंद्रिका आ तहिरु कले उदित नंद सुत विविश्वर जोड़े हस्त एही प्रकार मैं रजबती हिथिनी ई प्रकार रजबती हितिले जो न जो मोर माई केन देबो मामू को पिला तो घारी दउछे केनता करमे जे गुडे कथा पिला हां मते लाज लागसी मैं हागो जे पिला जिमा जीबाट ताजमी जे गुडे कथा है तोर गुलगुला के मुई देखि नहीं पारा बोलछा जे असि बोलछा ना गो किछि किछि देबो बोले जिमी तमे जाना बोलबा सेटा तमे सजनी हेंता है हां हां ई जाउची श्याम राधिका सदन